भारत की एक ही TV S India TV देखते रहें। Listen close what I gotta say. 'Cause you know that ain't no other way. Love is the message, eh? महिला सशक्तीकरण झाले सगळं, बालिका विवाह किती? भारत माता की! वंदे मातरम, वंदे मातरम। All you got is me and yeah, all I got is you. Vande Mataram! Jai Siyaram, Jai Siyaram. Vande Mataram! Jai Siyaram, Jai Siyaram. Sindh की आवाज में आप सभी का स्वागत है। आपका होस्ट एवं दोस्त पुष्पराज साहित्य। गणतंत्र दिवस पर पूज्य श्री खानपुर सिंधी पंचायत ने सिंधु भवन पर झंडा फहराया। आरजेएस बनने पर सुश्री जानवी आहूजा का किया गया सम्मान। समाचार विस्तार से। पूज्य श्री खानपुर सिंधी पंचायत उदयपुर ने 74वां गणतंत्र दिवस हर्षोल्लास एवं धूमधाम से मनाया। कार्यक्रम की मुख्य अतिथि आरजेएस सुश्री जानवी आहूजा थी एवं विशेष अतिथि संत श्री राम कुमार माटिया एवं श्री कमल वरदानी थे। कार्यक्रम की अध्यक्षता पंचायत अध्यक्ष श्री किशन वाधवानी कालूबाई ने की। इस अवसर पर श्री खानपुर सिंधी पंचायत के अध्यक्ष किशन वाधवानी कालूबाई ने सुश्री जानवी आहूजा का पंचायत की ओर से मेमोंटो व सम्मान देकर स्वागत एवं सम्मान किया। कार्यक्रम में पंचायत संरक्षक अशोक मंदवानी, उपाध्यक्ष मनोहर कालरा, कोषाध्यक्ष इंद्र रामेजा, सलाहकार बखत आहूजा, लक्ष्मण साहित्या एवं युवा अध्यक्ष दिलीप कटारिया के साथ अन्य पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य एवं मातृशक्ति आदि उपस्थित थे। Swag से करेंगे सबका स्वागत। Y'all ready to bring the riff back? समाज का, हमारे समाज का, जिन्होंने मुझे यहाँ पे आमंत्रित करा और सम्मानित किया, मैं तहे दिल से आपका शुक्रिया करना चाहती हूँ। मुझे बहुत ही गौरवान्वित महसूस हो रहा है कि मैं इस समाज का हिस्सा हूँ और इस समाज ने मुझे आज यहाँ पे सम्मान किया है। मैं इस समाज की बेटी हूँ, यही मेरे लिए बहुत बड़े गौरव की बात है। 75 वर्ष पूरा थिया, 76 वर्ष में असां मञाइण वञूं था पिया। सभ खां पहिरीं ॻाल्हि त अॼु असांजे विच में मुख्य अतिथि जे रूप में असांजी ॿार चओ, परिवार जी सदस्य चओ, जानवी आहूजा असांजी मुख्य अतिथि थी आहे, हिकु आरजीएस जे पद ते आई आहे। अॼु जे 10 सालनि में मां ॾिसां थो, जेको असांजा ॿार, खानपुर पंचायत जा जेके ॿार अची आहिनि, कोई डॉक्टर ठहियो आहे, कोई इंजीनियर ठहियो आहे, कोई चार्टर्ड अकाउंटेंट ठहियो आहे या कहिड़े बि जॉब में आहे। जयकारा। ऐं मां पंहिंजी ॻाल्हि खे शुरू कंदुमि कंहिं बि भूमिका खे ॿधण खां पोइ। आयो लाल सभई चओ। मंच ते उपस्थित मुंहिंजा भाउ अशोक जी मंदवानी साहिबु, जेको संरक्षक आहिनि, जेके तव्हांखे शिक्षा जे क्षेत्र में संचार करण लाइ असांजी जेकी बिटिया आरजेएस ठही आहे, उहो बि मंच ते बि विराजमान आहे, सुश्री जानवी आहूजा। उन सां गॾु असांजा संत राम जी माटिया साहिबु जी, गॾु गॾु असांजा भाउ कृष्ण जी वाधवानी, जेके हिन पंचायत जा अध्यक्ष आहिनि, मुंहिंजा भाउ हरीश आहूजा ऐं उपस्थित हिते सॼण मुंहिंजा माता शक्ति, मुंहिंजा वरिष्ठ, मुंहिंजा भाउर, युवा साथी दिलीप कटारिया साहिबु। अॼु मूंखे हिते सॾु करायो वियो आहे, इहो मुंहिंजो सौभाग्य आहे की सम्मान कयो आहे। मां हिते आयो आहियां सिंधियत जे अलॻि जॻाउनि लाइ या ईअं सम्झो की सिंधियत जे प्रति मां समर्पित आहियां। जॻह जॻह ते मां वेंदो रहंदो आहियां। راجسٿان ۾ ڀوشيه ۾ مئجسٽريٽ بڻجڻ واري اسان جي سماج جي پهرين ٻچي جي باري ۾ شڀ ڪامنائون پيش ڪرڻ جي واسطي منهنجي من ۾ اڇا هئي. آئي ري آئي ري آئي ري آئي ري آئي ري آئي ري 26 جنوري آئي ري گائون گائون ۾ نگر نگر ۾ گائون گائون ۾ نگر نگر ۾ جهومي مائي ڀائي ري آئي ري آئي ري آئي ري 26 جنوري آئي ري. سڀني کان پهلي مين ڌنيواد ڏيڻ چاهيندم اسان جي اڌيڪش شري ڪشن جي واڌواني ڪالو ڀائي جيڪي مانجا ماما جي به آهن. स्वैग से करेंगे सबका स्वागत।